तो जय जोहार छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के हमर सोमरानी ब्लॉग में स्वागत हे। तो फिर हमन चले हन अपन मंदिर के ओर, खादू छितवाना है आज, है नी मामा? और मामा आए हे और हमन जात हन खादू छितवाए बर। एक ठन बोरी लेगे जात हन, काबर की गाड़ी रह नहीं जाए, रोड एकदम खराब हे। अब ये रानी हरे, ये भी थोड़ा से काम वाम तियार दे हंव आज। एक ठन बोरी ले बोहे, एक ठन मोर मामा बोहे, और एक ठन मैं बोहूँ। देख तो रानी, तो संगवारी हो, हमन खेत पहुंच गए हन। बहुत लंबा रास्ता रहिस, कीचड़ वाले। देखो, लगभग 1-1.5 किलोमीटर से हमन रेंगत रेंगत आत हन और हमन पहुंच चुके हन अपन खेत के पास। फिर ब्लॉग में बने रहो। मोर मामा हरे खादू छीती ते ह, खादू छीते में एक्सपर्ट हे। संपर्क कर सकते हैं एकर से, है नी मामा? कमेंट करके बताओ जो ला खादू छितवाना है। सुन, अलग-अलग जगह रखो, काबर की अलग-अलग जगह रखते नहीं मामा? ये वाला खेत हमर संगवारी हो, दे, ये रोड से लगे, ये दे, हमारे खेत हमर। मैं रख दूँ नीचे? हाँ। एक ठन लैला बुआ के लान। चल ना। रख, अरे हल्दी, हमन हल्दी पर जगो रहे, तेकर तो पूरा बुचवा हो गए। चल। पटक ना सीधा, ए दई। कैसे लगिस 1 किलोमीटर तक भोग लहा से? एकदम अच्छा। एकदम अच्छा लगिस। अरे मोर मामा है। ये खातू तो छितवाथन संगवारी हो, काबर की गाँव थोड़ा बढ़िया है, थोड़ा दिक्कत रथे। देख, पानी पूरा निकलत हे। गला हे। ओए, पानी निकलत हे, बांध ना। हाँ। कि नहीं लगे बांधे? लगे। तो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो, खातू छितवात हे मामा ल में है, तो आप मन ला पता चल जाही। मामा मुही बांधत रहन देव। मामा, मुही बांधी की रही? अरे मुही बांधी की अभी चलन दे पानी ला। पानी चेक कर। हैं? अरे पानी ह निकाले के लइके कि बांधे के लइके का होगा? घुसबे त पता चलही। बांध दे रहा अभी। और हमन आज छीतथन कौन से खातू मामा? Potash, urea. Potash और यूरिया मिक्स करके मारत हन हमन आज, काबर कि धान ल भी थोड़ा ग्रोथ के जरूरत हावे, ओखर वजह से। ये मिला चुके हन, घर से मिला के लाहन एला, पोटाश और यूरिया ला। और 1 एकड़ बर लगभग एक से डेढ़ बोरी लगथे, तो हमन मिला के ला चुके हन। एक बोरी यहाँ पर है और दो तीन बोरी पर रखे हन। रानी हरे ह मुही बांधत हे जगह। तो निकल चुके मोर मामा। हाँ, संपर्क कर सकते हो आप मन। हाँ, बहुत बड़े प्लेयर है एक खादू छीते वाले के। कला? मैं नहीं जानूँ ओकर बारे में। तो शुरू हो चुके खातू छीते के काम। ये संगवारी हो, मोला थोड़ा बहुत आथे खातू छीते बर, ज़्यादा नहीं आए। काहे धान थोड़ा से पूरा बाढ़ के घमघम लेना, तो मोला समझ नहीं आए कि कहाँ पर छितावत, कहाँ पर नहीं छितावत। तेकर सेती मैं मोर मामा ल बुला लेथंव छीते बर, यही छीतथे खातू वातू। कभी कभी दूसरा मन ल भी छितवाथन संगवारी हो, काबर कि मामा कई बार खाली पीली नहीं रह पाए, तो हमन दूसरा ल बोल देथन, तो दूसरा मन भी छीत देथे। पहली मामा ल पूछथन, है नी मामा? और एला देख ले, सबले बड़े वाले बनिहारिन। हमर घर बनिहार तको लाहन संगवारी हो, काहे तीन ठन बोरी रहिस ना, त थोड़ा उठात नहीं बनत रहिस हे, त ये बनिहार लाहन। चल जल्दी जल्दी कमाओ बनिहार। एल बनिहार आए रहिस त ऊपर से फेंको। का बरिम जग गे का? त ये धान मन निकलही पूरा। अच्छा, एदे मन हरे के सब फेंके दे मन? त ओ साइड भी देख, पूरा ये निकलही, ये पूरा ये करे लगे। का चीज हरे? दूसरा धान हरे। संगवारी हो, दूसरा धान हमन बनिहार बुला के निकलवाए रहेन, तेल बनिहार मन इही जगह फेंक दे हे और मेड़ के तीर में जग गे हे मन ह। ये दे, खनत हे रानी ह। ऐसे होथे बनिहार, ऐसे होथे। तहूँ तो आए रहिस ना साथ में, बनिहार मन साथ। मैं वो दिन नहीं आए रहेंव। तीजा चले गे रहेंव त। संगवारी, ब्लॉग में बने रहो, हमर ब्लॉग देखते रहो। देखो, मोर चाचा भी आत हे अपन खेत में खातू छीते बर। यहाँ से कैप्चर करही त नहीं करे, पता नहीं, मोर आईफोन हा। देखथन। हाँ, दे, मोर आईफोन हा। ये दे मोर चाचा, और साथ में मोर एक झन भाई हे, डॉन हे हमर गांव के। आत जात मोर चाचा हा। ये एकर 1 एकड़ हेबे संगवारी, ये जगह 1 एकड़, और इमन कट्टू रेखा तको बोथे, तो लगभग लगभग इमन ये जगह बोथे 4 एकड़, है ना रानी? 4 एकड़ बोथे। एमन भी रेंगत रेंगत आत बिचारा मन ह, काबर कि रोड अइसने संगवारी हो, गाड़ी तो आ नहीं पाए। और गांव के सरपंच पंच से निवेदन है, थोड़ा से बनवाओ। दोनों झन आधा त लातिस नहीं थे। बेचारा। खाली धमेला धर के लात हे। वाह, बेचारा ल पूरा बोरी उठवा दे चाचा ला। रेमटू दादू खाली धमेला लात हे बस, और कुछ काम धाम नहीं है। दे बत्ती झूले लात ले, आधा आधा लातिस नहीं। लाल, लाल, लाल। तो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। मामा बस खातू छीतत हे, मोला ये खातू ला पकड़ के यहाँ पास लेगना है, काबर कि छीतत छीतत यहाँ से ही खतम करके तो मोला यहाँ पर फिर खातू दे लगही। तो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। तो खातू छीते वाला काम कंप्लीट, एकदम ताबड़तोड़। और ये दादू, ये भी आ रही छितवाए बर, मजा ले बर आए हैं, और कुछ नहीं है। काम धाम में ठिकाना नहीं है दादू। बेचारा बोहक ला है जाने। हाँ? नहीं ला हूँ। कहा दादू, वो बेइज्जती करा देता ते हमें। तो संगवारी हो, बाय बाय, नेक्स्ट ब्लॉग के इंतजार करो। हमन घर के लिए निकलत हन, वो भी एकदम पैदल पैदल।